लाल घाघरा के तो बारे में जानता ही बोलो, लाल घाघरा कितना सफल भई रहे। अब ई भइल बा भैया कि लाल घाघरा 2 आवता, माने पवन सिंह एकदम पूरा मूड में आ गइल बड़ा ना, सोच ले बड़ा कि अब की जौन बा 2023 तो उनकरे नामे बा, एकदम माने आ खत्म होते होते एकदम हिला के खत्म करी भोजपुरी इंडस्ट्री में। वो से सुने में ही आवता कि लाल घाघरा 2 आवे वाला बा, जल्दी शूटिंग ओकर कंप्लीट हो गइल बा। सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम बा। हम बता दी कि भाई जिम्मेदारी बढ़ गइल बा, अब पावर स्टार पवन सिंह पर जिम्मेदारी बढ़ गइल बा। जिम्मेदारी ही बढ़ गइल बा कि अब धुरंधर भैया के गाना पर रोक लाग गइल बा, तो दोनों फैंस के खुश करे खातिर पावर स्टार में बढ़े। अरे बड़ भाई हो तो बड़ भाई हमारे धुरंधर भैया कहले बाप के समान होले, तो बाप के फर्ज का हो, बाप के फर्ज का हो कमी पूरा बेटा रथी रहो के तो ओकर कमी पूरा करो, तो कमी पूरा करे में लागल बड़े भाई, बात मानिए आप। बता दी लाल घाघरा के बारे में तो सारे का एक और बात बता दी हम, ई गाना जो लाल घाघरा 2 आवता, उ लाल घाघरा जो आई रहे गाना ओकरा ले बेहतरीन गाना बा। आ लाल घाघरा तो वो सब देखबे कनी एक तारफा राज कोइलस, तो एहू में हो सकता अनुपमा यादव के ही गवावल जाई, काहे कि अनुपमा यादव लाल घाघरा कोइलस शिल्पी कर ले रही, शिल्पी के लाल घाघरा। अच्छा लाल घाघरा शिल्पी करा, हां ऊपर से हई नम्रता माला, यामिनी सिंह के एगोरी इनकर एगोरी रहे नु अनुपमा यादव के हरी हरी ओढ़नी रहे, हरी हरी ओढ़नी आवे, तो हरी हरी ओढ़नी 2 जब आई तो ओकर तो बात अलगे बा, लेकिन अभी लाल घाघरा 2 आवता। एक और बात सुनी, हम बताओ तनी नु कि पावर स्टार पवन सिंह के संगे ज्यादातर के फैंस अनुपमा यादव के ही जोड़ी पसंद करे, चाहे शिवानी सिंह के, चाहे शिवानी सिंह। हां एक घड़ी तो शिल्पी राज के उतना लोग खोजत नहीं है, को कमेंट हम निकल गया था कि शिल्पी राज के साथ उतना में, लेकिन फिर भी जब ब्लॉकबस्टर कोनो फ्रेंचाइजी रहेला तो ओकर जे में काम कइले रहेला उ रहेला तो अच्छा लागेला। तो एहू में सुने में आवता कि नम्रता माला जे बाड़ी उ काम करियन, ठीक बा एहू में। और ई तार लोग के ई स्पेशल चीज बता देनु कि सारे गामा से पवन सिंह के 5-6 गो प्रोजेक्ट जोन बा उ भइल बा। एक और बात बता दी, सारे गामा हम भोजपुरी पर ई गाना लमसम हम बता दी कि 26 करोड़ गइल बा, एगो साइड पर सिर्फ 26 करोड़ गइल बा। पूरा साइड के मिला के बहुत ज्यादा गाना गइल बा, जवना के लेके 1 साल मतलब 1 साल हो गइल लाल घाघरा, यही सीजन में अगला साल आई रहे 1 साल पहले। 1 साल के बाद अगर लाल घाघरा 2 आवता तो भाई प्यार दुलार उहे होके चाहिए। पावर स्टार पवन सिंह भी जी जान लगा के ही गाना बजाना करले बड़े, ई सीरियसली बात बा, ई मजाक वाला नहीं है। एहू में नम्रता माला होके वाला बड़ी, अब शूटिंग जोन बा कंप्लीट हो गइल बा। अब ई पूछत बोले कि कब गाना जोन बा उ आई, तो पवन सिंह के अभी दूसरा कंपनी से अलग कंपनी से 2-4 गो गाना भइल बा, तो उ गाना जैसे जैसे रिलीज हो जाई ओकरा बाद इतना जानलो कि देवी गीत के कहीं पहले ही आई। हमने भी हो सकता है कि देवी गीत के पहले आओ, चाहे देवी गीत के पहले ना आई तो तू इतना जानो कि लगन में आई, मतलब लगन के मतलब छठ बाद, छठ जब गोधन कुटा जाई तब आई, ठीक। तो अगर ये बीच में आ गइल ना तो ओ बार आई। एक और बात हम बता दी कि ई गाना पर अब की बार लाल घाघरा 2 पर जौन सारे गामा हम भोजपुरी के वीडियो वा सब देखे नी, हाई क्वालिटी के वीडियो होला, तो ई वीडियो पर और ज्यादा पैसा खर्चा भइल बा। हमरा धुरंधर भैया के जितना में फिल्म बनेला उतना में आधा वीडियो हो गइल बा, एकरा के कंट्रोवर्सी मत मानिलो, ई हकीकत बा। एगो बात औरी बावे, लॉलीपॉप 2 के बड़ा जोर शोर के मतलब कि चलल, लेकिन लॉलीपॉप 2 अभी तक ले कोनो ओकर सुराग ना मिलल। लेकिन ई लाल घाघरा जोन बा उ जल्दी से जल्दी आप लोगों के बीच आवे वाला बा। हो सकता कि देवी गीत के पहले आ जाओ, कबो आ सकता, ठीक बा, काहे से कि शूटिंग कंप्लीट हो गइल बा, तो गाना छोड़े में तो कोनो देरी नहीं के। अब खाली गा के पवन सिंह बस डमी पर शूट करलन, ओकरा बाद से गा के जैसे एडिट करके छोड़ देवे एक बार, बस ये बा। बाकी तारा लोग के ई वीडियो कैसा लागल, आई खबर जान के कैसा लागल, कमेंट बॉक्स में जरूर बताइए लो। वीडियो को लाइक कर लो, शेयर कर लो, मिलते नहीं अगला वीडियो में, तब तक खातिर।